कि हमारा रोटिया नमस्ते प्रणाम। माँ भोजपुरी गायक छोटका खेसारी और अपना तमाम माई बहन जे भी छठ पूजा करे वाली भक्त लोग के जैसे राउर बेटा छोटका खेसारी हाजुर के प्रणाम करता। और आज रउआ बेटा के गाना और भाई के गाना छठ के एक से गाना आवता पारंपरिक धुन रउआ लोग जरूर सुनी और आशीर्वाद दी। और कल सुबह सजिया घाटे बा और अभी हम रात में रियाज कर रहे हैं। सोचे कि अपना भाई लोग अपना माई बहन भाई लोग से तनी आशीर्वाद ले ली एक खातिर लाए बहनिया तो हमारा गाना के लोग खूब बजाई और आशीर्वाद दी। और हम भगवान से दुआ मांगे कि जितना भी हमारे माई बहन लोग छठ के व्रत करे वाला लोग बड़े उनकर धन दौलत बाल बच्चा सब केहू के छठी मैया आवाज रखस और उनके पीछे हमरो आवाज रखी। एगो हमार गाना आयल बटे कि पेन्हले बाडू लहंगा महंगा आ रही हो तू चाख रे सखी लग में उड़ावेला पड़ाका निपुतारा सघाट लोग खूब गाना बजाई अपना भाई का आशीर्वाद दी। आ छठ के बाद हमारा गाना एक से भोजपुरी आई लोग खूब बजाई आशीर्वाद देते रही एकदम लगातार ट्रेवल म्यूजिक भोजपुरी से गाना आते रही। ट्रेवल म्यूजिक के सब्सक्राइब करी और लाइक करी अपना भाई के गाना सुनी। जय हो छठी मैया जय हो।